आजेर कार्यक्रम हमारे दीपचंद काका, दीपचंद साहू राठोड, प्रथम पुण्यतिथी अनोर आणि वो पुण्यतिथी सेवा हमारे येथे नाही, धन्यवाद मानू छू। वो निमित्तती ये जागेर ऊपर हमनेन आमंत्रित किदे वनूर चिरंजीव ताराचंद दीपचंद राठोड, वनूर चिरंजीव किरण, नातू पंतो आसो मोठो संसार ये जागेर ऊपर परमार्थ प्रपंच ई खूब सुंदर वाटो, मन धन्यवाद मानू छू। युग लारेर 72 काळ हमने ध्याना हमारे दीपचंद काकारे। जन गोबर बळद खान चलावत सरा, वो सरा माय गोबरे माय खाये सरा धोन गरीबेर माय दन काढे हमारे दीपचंद काका। अन आज वोर एक रंग ये जागेर ऊपर मन देखेम आयो। तो प्रभु सेवादास महाराजेन विनंती करू की धन्य तार शक्ति माय ताकत। वो निमित्तती हमारे शिवनगर तांडे ते भजन करी हमारे वालद भाऊ, हमारे भजन बोलो काय? हाँ। छगन महाराज, वैसे हमारे बाबूलाल महाराज, ये जागेर ऊपर उपस्थित छ से ग्रामवासी शिवनगर गिरनेर तांडा, ये जागेर ऊपर हमारे मारसावळेरे जुने खेलाडी लाला, लाला शब्द मोठ ताकद, मोहन लाला, धन्यवाद। वो सुद्धा हजर हेगे। हमारे मिस्त्री शेषराव महाराज, मारसावळी, अवालद भजन होयो कवी, वो टेमीने कवीर नागुराव महाराज। आज वनोरे आवाजेर माय फरक पडगो। चालतो छ, ई जीवन काळ, ई घटिका थामन छेनी, बढती छ। अवाल बापू केतो युग भारी अंगांग बढरो छ महाराज केते। बापूर भजन छ अखिल भारतीय बंजारा कवी। युग भारी अंगांग बढरो छ, लोक छेटीती देखतानी हासरे छ। हा, काळ हुबरन छेटीती हासरो छ की तू कतराक धासरो छी, तारे करता काळ पुठेलार हुबो छ, पुठेलार। कारण संत के इशारे पर मेरे भाइयों, जो बीत गई, बीत गई। तकदीर का शिकार कौन करे, तीर कमान से निकल गया वो तीर का पीछा कौन करे। तो परमेश्वरेन विनंती माना, वो बापूर सेवालाल महाराजेन विनंती करे की हमारे जे आयो आत्मा, हमारे तमारे सामो हमारे दीपचंद काकारे आत्मान सुख शांति दे। आणि सत्य वोरे रेहे, वोरे विचारेर माई, वोरे स्वप्न अगर अपूर्ण हिये, तो फेर मानव जन्मेर माई घालतानी वोरो स्वप्न पूर्ण ल, असे करेर वो परमेश्वरेन विनंती करे। थोडेसे दी तीन भजनेर कार्यक्रम मारे येथे ना, तो मग सुरुवात करू छू। करतानी साधू संत के सेवादास महाराजेरो युग आज आठवण आवछ। स्थायिक न रही बंजारा समाज, समाज भटको है समाज। परंतु आज ई समाज वो टेमीन भी समाज लारे रेवाळो कोनी तो लारे कोनी तो। आला उदल वेगे, रंजा गबरू वेगे, अशा तरे राजा राजवाडा आपणे समाजेर माई भी येन चले गे जको युग आज आपणे पदरेर माई, आज पदरेर माई आये छ। प्रभु सेवान विनंती करा, विनंती करा। सेवालाल जेतालाल बोलो रे लाल रे सेवालाल। वा वा। सेवालाल जेतालाल बोलो रे लाल रे सेवालाल। ओ सेवालाल जेतालाल बोलो रे लाल रे सेवालाल। सेवालाल जेतालाल बोलो रे लाल रे सेवालाल। विनंती छ, सेवादास महाराज धोडेरो शिरा बळा शिरा। भाटारो नंगारा वजायो, आवडा मोटो महान संत, महान भक्त आपणे बंजारा समाजेर माई येताणी आपणे तम हमने भजन शिकायो। और मेरे भाइयो, वतराज कोनी, वरे दुसरे नंबरेन चालता चालता ईश्वरसिंग बापू सुद्धा आपणे समाजेरो दारिद्र्य पळो पार हाकालो, ई ईश्वरसिंग बापूर कृपा। कारण सेवालाल जेठालाल बोलो रे लाल, सेवालाल जेठालाल बोलो रे लाल, सेवालाल। अरे माई झाड मोठो नटाचा सागर। वा रे वा। भाटियारी गर्दन तोडो बंजारारो वाग। झाडे माई झाड मोठो, वन कच साग साग। सारी वृक्षेर माई उंच झाड आणि किमतीवान झाड छ। आणि वो झाडे वांग बंजारा समाजेर माई कोनी, सारी समाजेर माई, क्षेत्रेर माई, बादशार गर्दन तोडेवाळो भीमा नायकेरो वाघ, ई सेवादास महाराज वो काळेर माई येन चले वो येन। चले वो। गुलाब तपनवाळो हुओ तारो दास। वा, वा, वा। तेरे माई येळ काढना तो पर इथे वास रे। सेवालाल जेठालाल बोलो रे लाल, सेवालाल। सेवालाल जेठालाल बोलो रे लाल, सेवालाल। सेवादास महाराजेन विनंती कीदे, मेरे भाइयो, ये समाजेर माई दैवत एक करण वन आपण दैवत मानरे ता करण हमारे बाबूरावजी महाराज हमारे शिवनगर, हा, तेरे शिवनगर चव्हाण ये भाऊ सामुती 101 रुपया देमाच। धन्यवाद मानू करताणी वो परमेश्वरेन, वो गजाननेन विनंती करा। ओम नमो रे गजानन देन देवेन, देवेन गणेश मेन रे। नमो रे गजानन देन। आदि नमो रे। हरता तुझी सुख करता। वा भाई वा। कार्य पुराणी न करता। कार्य सफल करे। सुख दुख दे करता वो गजानन, वो गणपतीन हाक माररे ता की हमारा अंगती सळीकार दुख छ। आणि या दुखेन हटाय सारू तोन हाक माररे, करुणा कररे ता करण आदि देवता तुझी निरंकारी। सिद्धी तारे कन दोरी। मन पदर तोळो भले ना देना, देना, देना। बेल फूल तोन लाडू रो मेवा। वा, वा, वा। आय तरंग पर कर सेवा। बोलो, बोलो, रहू, बोलो। परमेश्वरन वो गजानन काई जावच। बेल फूल तोन लाडू रो मेवा। हा, आय शरण सफल कर मेवा। हमार जे तोन शरण आयता, ई शरण हमार सफल कर दे करताय मेरे भाइयों। लंबोदर रे गजवंदना। अरे वा वा। पारे तारी साजन। मेरो गुलाब मेरो जंदो। ओ गजानंद विनंती कीदे, ए देवा, हमार अंगी जे बड़ो हो विचार छ, हमार अंगी जे दुःख आवरो छ, ये दुःखेन हटाय करता तोन हम विनंती कीदे, विनंती। कारण हमारे ताराचंद दीपचंद भाऊ येरे सामुती 101 रुपया देमा धन्यवाद मानू छू। कारण मेरे भाइयों, कारण जीवन मटीरो पुतळा। आपण जे आहे छा एक पामणी दाखल छा आणि जायवाळ छा, परंतु कना कळत ई जीवन, जन आपणे कंती शक्ती हार जावच आणि वो शक्ती हारेरे बाद, हा, पण वती ते अंग आपण देवे सामू वळाचा, देवे सामू वळाचा। संत के सुख में स्मरण करे ना कोई, जन सुख येतो, सुखेर माई आपण परमेश्वरन देखानी। आपणे घर दुःख आवच, वो परमेश्वरन विनंती कराचा, देवा, ये हमार लार घणो सडीकार छ, हमार लार घणो याद छ, यान पार कर। आपण वो परमेश्वरन कना हाकरता, जन दुःख आव जन, जन दुःख आव जन। अरे मेरे भाइयों, मानवो थोडा दनेरो मुसाफिर रे राम ये दुनियामा। मानवो थोडा दनेरो मुसाफिर रे राम ये दुनियामा। मानवो थोडा दनेरो मुसाफिर रे राम ये दुनियामा। संत के दिने, एक मरणेरो एक सुख छ कच, मरणेरो। आणि आपण जे जन्मेन आये, वो एक मोठो दुःख छ। मरणेरो सुख छ आणि जन्मेन आये ई दुःख छ। संत के दिने, आबाल परभाती सुद्धा प्रवचन होय के हमारे आलासिंग महाराज कोनी काई, धन्यवाद मानू छू। संत के दिने, दुखेरो आणि सुखेरो एरो दोईर माई अंतर, दोईर माई अंतर। दी दनेर छ, एक दन मुसाफिरी जाळो छ, बाकीरे दन जे जारे छ, ये आला गलार माई चले गे। आपणे घमेंडेर माई घाल दिने, आपणे अभिमानेर माई घाल दिने, परंतु शेवटेला जे दन सुखेरो छ, ओरे करता काई कोण आवे, मरावे रूपी पण कीर्ती रूप ओरावे। अरे भला मरा पाप कटा मरनेरे बाद लोक न करतानी मेरे भाइयों। ओरे करता जीवन हमारे नंदू महाराज के, आपण ओरे करता कर्म सदारा, कर्म सदारा। मानवो थोडा दनेरो छेनी भूषण। आपण कुण छा, मा कुण छू? आपण आये छा कसे करता? येरो आपण विचार कोनी दिठे, येर विचारे माई मोळे कोनी, करता मा कुण छू येरो करो विचार, पीगो अवकाशे सारी न छून। पूरो संसारे करता बर्बादी आवछ करनाके मेरे भाइयो। पण आपण कुण छा एरो विचार आपण वो सद्गुरु सामू दिसे कोनी, वळे कोनी। करन संत कच, बेमारीन औषध छेनी। ए, कुण मरता कुष्ठरोगेती। हाथी मरगो कीड़ी काटेती। काई की है गती। बेमारीन औषध छेनी, औषध। कुणसो रोग मनख्यान लाग जाय, कुणसो रोगेती मनख्यान चलावर पत्तो लागेनी। बेमारीन औषध छेनी, कुण मरता कुणसो रोगेती। काई किया आंगेर गती। आवडा भला हाथी मरगो कीड़ी काटो जेती। आवडा हाथी वो कीड़ी काटेती जर वर हातेर वर, येर हातेर माई जर मरण छ, तो भले आदमी उजी तम पूछो तो की देव कत छ करा। करतानी साधु संत कच, माडी हवेली मात बांधो, तुझा कोणी खातो। माडी हवेली मात बांधो, केतन सुद्धा कोणी खातो। खातो मेला तू बली दो, छोड़न चले बोला रमू दो। केरो गुलाब सामळ भाडा, जीवन जिंदगी रो कोडा। प्रेम जोडा, युग युगेती घर मोडा। प्रेम घाडा, प्रेम जोडा, ये जीवनेन युग युगेती घडा मोडा, ये जीवनेर माई चालू छ। आयो मनख्या ई जायवाळो छ। हमारे काका चले गए, वरला अल्लार आपण सुद्धा जायवाळे छ, कारण हमारे नागुरावजी महाराज गेवराई आणि हमारे शेषराव मिस्त्री मारसावळी दोई सामुती 51-51 रुपया देमाय छ। धन्यवाद मानू करन मेरे भाइयो, आपण याडी बाप एक देवता छ। याडी बाप जन्म दिने, तम तीर्थम जाओ, साधु संत की दिने जत्रा में तीरथ, तीरथ में पानी, आणि सच्चा देव छोड़ के दुनिया हो गई दीवानी करन के दिने। खरो जे देव छ, खरो दैवत छ, ई जन्म देवाळ माता पिता, जन्म देवाळ माता पिता। वरे साम वळा छ काई? कोनी। अरे भले आदमी, वरे साई देव छेनी, देव। छेनी। पण देव छ तो कना छ? जते ताणी जीवते छ, जते ताणी खारे पिरे छ, जते ताणी छ। जते ताणी तोन संधी छ वर सेवा करले। मात्र जायेर बाद संधी छेनी। अब ई पुण्यतिथी छ, पुण्यतिथी म्हणजे काय? पुण्यतिथी, तम हम केरे तानी आत्मा अमर अमर छ। तो ई आत्मा मरेनी। अब ई जे चिपकाका तलबा वर आत्मा कती केमी जर जाए, तो ये तो पुण्यतिथी वर छोरा जर कररो छ, तो ओरे आत्मान वत सुख लागत, सुख। लागत। कारण जीवतेपणेर माई याडी बापेर सेवा करा, सेवा करा। याडी बापेर सेवा कर जीवतेमा, काई पडो ते साची फिरतेमा। हार जना। नहीं तो वो तो ढोर भेसी से चरारे कोनगे महाराज। परंतु वोर अवयव हारगे, जन भले आदमी वोर आखीती कोनी दखातो तो वोन स्वच्छेन लेजो, संडासेन लेजो, ईच तार सेवा, दुसर छेनी, नहीं तो तोन मरे ताणी तो पोस जरूर, आस वोर माई शक्ति छ याडी बापेर माई। परंतु आपण कना कराचा, कोई पूछेनी धन तारे सुरतेन। कोई धन फिरतेन। थोडा झालेरो मुसाफिर तार देवा, कोई पूछेनी धन तारे सुरतेन। काय रो रो तिथे कन फिरतेन। सामू देखेनी, डोकरा काई खारो छ, कत पीरो छ, डोकरा कुणसे घरेम रेरो छ, जन वोन देखेनी। आणि पद बाजे जायेरे बाद गुलाबजामुन आ बलबळान ते मारे नामे। जायेरे बाद गुलाबजामुन। जन येतो हमारे काका जन वोन गुलाबजामुन कराई मळे ये सण त्योहारेन। पण जायेरे बाद वाबच। कारण मेरे भाइयो, जत्तानी वोर जीव छ, जत्तानी संधी छ, कारण ढळी जवानी सुखी तार सरती छ। घडी परती छ। आकाश हे। बुंदी बासुंदी लाडू जाये पा। धूप हिंदरो जाया पा। गुलाब। बुंदी बासुंदी लाडू जाये पा। जन भुको हिंदरो निस्ता चाया प तरी पूछेनी, तरी पूछेनी। असो युग बेकार मेरे भाइयो, बुढापणो घणो बेकार छ। आणि ई तम हमारे समोर आयवाळे छ, आणि वो आय करता है साधु संत इशारो देरे, इशारो। देरे। इशारो देरे, इशारो। देरे। वाळेन देव माने। काय पडो होय नी भले आदमी, दी दनेर जीवन छ, जो बाप दादा चले गे, जो आपण भी जायेवाळे छा, जसो आपणे दादा चले गे, परले दादा चले गे, वोनुनही संसार हेतो, वोनुनही आपणे नही घरदार हेते, परंतु आज धुंडतो छ काई कती? छेनी। दी दनेर जीवनेर माई संधी मळी जाई, संधी गाठला, संधी। गाठलो। आज हमारे याडी बापेर माई आतरी येला छ। काई कत तमने ना, बापेन तो बेटा मार देरो तो मार। देरो छ। महाराज आज पुण्यतिथी करो छ। अरे पुण्यवंत घर भजन पूजन तिथि वाट पाए रघुनंदन। करन मेरे भाइयो, वो परमेश्वरेन विनंती करा। काई रो जगेमा कलोळो, बेटा बापेरो दाबत गाळो रे। काई रो जगेमा कलोळो, बेटा बापेरो दाबत गाळो रे। भाई माई वाद निर्माण, भाई भाई माई वाद, बडे बडे भाई रे, कोर्टेरे माई झगडा चले। मेरे भाइयो, बाप बेटारो मर्यादो छेनी, सासू बोडीरो एकमेकेरो पटेनी, ई जमानो आज वेगो जमानो। आज। भेन कत धावलो पवन रोरी भेने सामू देखेनी, भेने सामू। देखेनी। भेन रोरी धावलो पवन। घडी घडी कोण। बोलो करू जुगल। भेन रोरी धावलो करन। भेन धावलो। करन मेरे भाइयो, भेन रोरी धावलो करन। ओवडी ध्यान छेनी, साळो साळीन घडी घडी फोन, ओवडी घडी घडी फोन दनेर माई चार वणा पाच वणा। भेन 12 महिनार माई चलेगी, तार राखी बांधन, तो वन फरन फोन छेनी फरन। अशी कलीर रीत आवगी, कलीर रीत। मा बापेन कर दिने दूर। सासू ससरेन दे मेल मोठा पण। कलीरो या। कलियोगे राज कत कलियोग, जन कलियोग के दिने साधु संत के दिने सतयुग, त्रेतायुग, द्वापर युग अन कलियुग, येर माई बदल छेनी। ये चारी युग राते मन दनेर माई चालू छ आज भी, जेन मानेवाळेन छ जेन, ओरो सतयुग आज भी चालू छ। परंतु आपण सतयुगेर माई न उतरिया, आपण कलियुगे मा जर उतरिया, तो मेरे भाइयो, आपणो चूक आपणे परमेश्वर मुंडाग आपणे भोगणो छ, आपणे ना। भोगणो छ। आपणे भोगणो छ, आपणे ना। भोगणो छ। राज रे राज कलियोगेरो राज। समाजेरो कर रे इलाज। काम कना सुर रीति चालेवाळो। कलियोग मा सतयुग लायवाळो। कना सुर रीति चालेवाळो। ई तांडो कना सुरळीती येवाळो, ई माटी कना सुरळीती चालेवाळो। कलियोग मा सतयुग। अरे सेन लागेनी भले आदमी, तार सतयुग आज भी चालू, आज भी चालू छ। बदलो मान केरी वेगी कोनी मान। जीवडार शान वेगे, शान सोचे माई ध्यान। ओती दादा काळ घर आयो। आपण बिगड गे तो जग बिगड जावछ। तम सदर गे तो जग सदरछ। तांडो सदरगो तो तालुका सदरछ। तालुका सदर तो जिल्हा सदर छ। ओरे करता सदरे करता तम हम विचार करा। बदल हवामान केरी रे मान पान। जीवडार जान जान सोते माई जान। होती झाला काळ घर यायवाळो। एक लाईनीती, एक दोरीती तंतोतंत आपणे जीवनेन आपणे जे मनेन जर चलाते या, तो मेरे भाइयो, ई गाम आपण सतयुग कर लाए से आपण छोडेवाळे छेनी करतानी मेरे भाइयो, साधु संतेर इशारो तो करतानी, बदलो हवामान केरी, रेगे कोनी मान पान। अरे काई मान पान र हमारे दादार काळेर माई। जन बापा मुंडा की तर डोकरा आरो छ, तो हमार बाई पड़े ही पड़की माथे पर लेली ती। आज साडी माथे पर, खांदे पर, खांदे पर हेट लोळरी हेट। लोळरे। मान मर्यादा।